आई भोजपुरी में रंग का नाम जानल जाओ। सबसे पहले हमनी का वाइट कलर के जानल जी। अंग्रेजी में वाइट कहल जाला WHITE, जौना के हिंदी में माने होखेला सफ़ेद, आ भोजपुरी में उज्जर कहल जाला। मतलब वाइट अगर कहे के बा आपके तो वाइट के मतलब उज्जर, सफ़ेद। सफ़ेद कहे के बाद तो भोजपुरी में ओकरा के उज्जर कहल जाई। अगला देखी जा, अगर ब्लैक कहे के बा मतलब काला, ब्लैक मतलब काला, और काला के भोजपुरी में का कहल जाला करिया। जैसे उदाहरण अगर लेवल जाओ तो कहल जाई कि हमनी के बाल करिया रंग का होला। ठीक बा, हमनी के बाल करिया रंग का होखेला, तो करिया मतलब काला। तीसरा पॉइंट पे देखी जा, ब्लू, ब्लू का मतलब नीला, तो ई भोजपुरी में नीला के नीला ही कहल जाला। जैसे कहल जी कि आसमान कौना रंग का होला, तो आसमान नीला रंग का होला। चौथा रंग देखी जाए येलो, YELLOW, येलो मतलब पीला। ई तो हिंदी हो गई। अब पीला के भोजपुरी में का कहल जाला, तो पियर कहल जाला। कौन रंग कहल जाला? पियर। जैसे कहल जी कि सरसों का फूल कौना रंग का होला, तो सरसों का रंग पियर रंग का होखेला। पियर मतलब पीला। ठीक बा। अब अगला देखी जा, पाँचवा नंबर का रंग, तो रंग का पाँचवा रंग नाम का रंग कौन बा? RED, रेड मतलब लाल। आ लाल के भोजपुरी में भी लाले कहल जाला। लाल के भोजपुरी में लाल कहल जाला। आई जा एक बार फिर से देख लीजा, सफ़ेद के उज्जर कहल जाला, काला के करिया कहल जाला, नीला के नीला ही कहल जाला, पीला के पियर कहल जाला, लाल के लाल कहल जाला। आई जा कुछ और देखी जा। पॉइंट नंबर 6, ग्रीन, GREEN, ग्रीन मतलब हरा। ये तो हो गया अंग्रेजी से हिंदी, लेकिन भोजपुरी में हरियर कहल जाला। हरा के हरियर कहल जाला। जैसे पेड़ का पत्ता, पत्ता के भोजपुरी में पतई कहल जाला, कि पेड़ का पतई हरियर रंग का होला। अगर कहे के ई बा कि पेड़ की पत्ती हरे रंग की होती है, तो भोजपुरी में कैसे कहल जी? पेड़ का पतई हरियर रंग का होला। हरियर मतलब हरा, हरियर मतलब हरा। ठीक। अब अगला पॉइंट 7 नंबर बा, पिंक। पिंक मतलब गुलाबी होला, तो गुलाबी के भोजपुरी आ हिंदी दोनों में गुलाबी कहल जाला। अगला पॉइंट देखी जा, 8 नंबर, ब्राउन, BROWN, ब्राउन मीन्स भूरा। भूरा के का कहल जाला? भूंवर कहल जाला। जैसे कोई कोनो भैंस होले तो भूअर रंग का होले, जौन भूरा कलर का भैंस होले तो ओकर के भूंवरी भैंस कहल जाला। भूंवर की भैंस, भूंवर भैंस। तो ई हो गई भूंवर, ब्राउन मीन्स भूंवर हो गई। अब हो गई पर्पल, PURPLE, पर्पल मीन्स बैंगनी। पर्पल मीन्स बैगनी, बैगनी मतलब जो बैगन के कलर का हो, तो ओकरा के भोजपुरी में का कहल जाला? भंटहिया रंग कहल जाला। जैसे कि बैगन को भोजपुरी में भंटा कहल जाला, तो ओइसे भंटा से भंटहिया रंग बन गेल हुए। तो बैगनी रंग के का कहल जाला भोजपुरी में? भंटहिया रंग कहल जाला। अब अगला पॉइंट पे आ जा, ऑरेंज। ऑरेंज मतलब नारंगी कलर होता है। ऑरेंज मतलब संतरा, संतरा मतलब नारंगी कलर। तो एकरा के कौन रंग कहल जाला भोजपुरी में? संतरवा रंग। जैसे कहल जी कि झंडा कौना रंग का बा हो, तो झंडा संतरवा रंग का बा। बोलबम का कपड़ा कौना रंग का रहेला, तो संतरवा रंग का रहेला। एकरा के भगवा कलर भी कहल जाला। तो ई हमनी का लर्न भोजपुरी वाला जौन चैनल बाटे, ओकरा माध्यम से ई वीडियो आप लोगों के मिला था। तो ई चैनल के आप लोग सब्सक्राइब करके और भी भोजपुरी सीख सकें जा। आप लोगों के बहुत बहुत धन्यवाद।